चेक करो, चेक करो, दिख तो रहा है। हेलो हेलो, सर नया लिंक नहीं आया है। बस 25 सेकंड वाला जो हुआ था। अभी तो चालू है, लेकिन मेरा में तो लाइव दिखा रहा है। देखो जाके अति में यूट्यूब में देखो। हाँ अभी है। दिख रहे हैं? हाँ। आवाज जा रही है? हाँ आ तो रहा है। कहाँ पर? कोई तो हमको दिख नहीं रहा है जुड़ा हुआ। ये सब हम लोग ग्रुप के लिंक भेजते हैं ग्रुप में। भेज दिया। हाँ अभी आवाज आ रही है? आवाज आ रही है? कमेंट करेंगे। आवाज आ रही है? आवाज आ रही है अजय जी? आवाज आवत है? तो चलो आज से थोड़ा ऑनलाइन बटे भी जुड़ल जाए और ऑनलाइन भी देखल जाए कि का का वीडियो ठीक आवत है नहीं, वीडियो भी ठीक आवत है कि नहीं। एक बार अपने मन कमेंट कर देवे, वीडियो ठीक आवत है कि नहीं, वीडियो ठीक आवत है कि नहीं, कमेंट कर देवे। तो चलो ऐसे अब हमरे जुड़ी ला एक नया विषय वस्तु के लेके, नया चीज के लेके। और कभी-कभी यूट्यूब में भी अपने मन से भेटाब, अपने मन से बात करब और प्रयास करे है कि हल्का फुल्का पढ़ाई लिखाई कर भी बात होए के चाहिए। आवाज बढ़िया है नहीं? हाँ या नहीं, सिर्फ हाँ या नहीं में बताब। वीडियो और आवाज ठीक है? हाँ और नहीं में खाली जवाब देव अपने मन। वीडियो अगर ठीक है तो जो जुड़ है, हाँ ठीक है, बहुत अच्छा, और वीडियो भी ठीक होगी। तो चलो आज एक नया विषय के लेके, एक नया चीज के लेके हमरे उपस्थित हुई और जे भी जुड़ा थी कर में लाइव जुड़ा थी, कोशिश करे के कि नागपुरी कर पढ़ाई लिखाई से संबंधित जो माहौल है से के बनाए के राखे कर बहुत विषय वस्तु मन से भी हमरे बातचीत करब, बहुत सारा ऐसा रूप मन कर भी बातचीत करब जेकर में हमरे मन के सुविधा भी हो जाओ, जानकारी भी हो जाओ, बहुत सारा चीज कर ज्ञान भी हमरे के मिले। और जनरली हमरे के जाने भी है कि नागपुरी साहित्य संस्कृति का जो स्वरूप है से भी थोड़ा सा जाने कर कोशिश करे है, थोड़ा सा जाने कर समझे कर कोशिश करे है, कुछ सवाल के जाने कर कोशिश करे है, कुछ कर जवाब के जाने कर कोशिश करे है। कटत है का फिर से एक बार आपने मन बतावे, कटत है का? बताओ तो आवाज आवत है? थोड़ा सा आज डिस्टर्ब हुआ थे, लेकिन डिस्टर्ब नहीं होगी। रोज थोड़ा थोड़ा हमरे बातचीत करब। और आवाज एखन कैसन है? आवाज कैसन है एखन? एखन ठीक है। तो चलो अब हमरे बात करी ल कि नागपुरी साहित्य कर विषय में बात करत रही और आज स्पेशल दिन है के, और स्पेशल दिन में स्पेशल बात भी करे के चाहिए। स्पेशल दिन इस चलते है कि आज कर जे दिन है, आज कर जे दिन है से डॉक्टर बीपी केसरी कर जन्म दिवस है और जन्म दिवस उनकर है। उनकर साहित्यिक योगदान के हमरा इस वीडियो में भी देख ली, बहुत सारा उनकर साहित्यिक योगदान रही है जे नागपुरी साहित्य और झारखंड साहित्य में बहुत बड़ उनकर योगदान के देखे के लिए मिलेला। और उनकरे योगदान रही है कि नागपुरी के आज हमरे पढ़ा थी, नागपुरी के बारे में आज हमरे जाना थी, नागपुरी के बारे में हमरे के आजकल बहुत कुछ चीज मिला थी। बीपी केसरी से संबंधित कुछ सवाल और कुछ जवाब है, उके भी जाने के आजकल जैसे हमरे विषय रहे कि अब लगातार बीच बीच में हमरे भेटाब और इस तरह से कोशिश करे के कि चीज मन के जाने कर, समझे कर और देखे कर कि हमरे का नागपुरी साहित्य से कैसन क्वेश्चन बनेला, कुछ जेपीएससी जेएसएससी से संबंधित भी जो सवाल मन बनेला से के भी आय से हमरे देखब और बीच रोज दिन प्रयास करब कि अगर समय भेटाया जाए तो रोज दिन अपने मन से सांझ घड़ी गोठियाए कर मौका भेटाए और कुछ कुछ बात मन होते रहे। तो चलो आज हमरे सवाल और नागपुरी सवाल और उकर जवाब देखी ल कि नागपुरी में का कैसन सवाल है, कैसन सवाल बनेला, कैसन उकर जवाब होए के चाही। और एखन सबसे इम्पोर्टेंट बात जे छुआ मन जुड़ हैं, चाहे जे मन अपने मन जुड़ ही से कर से कि एखन जे वैकेंसी चलत है झारखंड सीजीएल वगैरह कर, चाहे आ दूसर भी उत्पाद सिपाही कर, चाहे अन्य जे एग्जाम मन है, सेकर में बीच बीच में कुछ उसन सवाल मन आवे ल, बहुत सारा ऐसा सवाल मन है जिके हमरे के जाने के है, जिके बारे में हमरे जानी ल और उस सवाल के प्रयास करे के है कि अच्छा ढंग से देवे कर। चूंकि नागपुरी के बहुत छुआ मन पढ़ते हैं भी, बहुत आदमी मन बोले ना भी, तो नागपुरी से संबंधित जे भी 100 सवाल रही सेकर से भी आंसर हमरे के बनाने से बेस हुई। तो चलो अपने मन जवाब भी देवे और कमेंट भी करते जावे कि सवाल कर सही जवाब आपने मन देवत हैं, कैसे देवत हैं के भी देखब हमरे। और आवाज हमके लागे लेखन सब कोई के ठीक मिलत हुई। अब आगे हमरे सवाल देखा थी, एकाएक को सवाल आए, सबसे पहले सवाल करी लिया कि बीपी केसरी से रिलेटेड है, तो बीपी केसरी से रिलेटेड है तो सबसे पहला सवाल जे है वो है डॉक्टर बीपी केसरी जे है आपने मन के बोर्ड में दिखत हुई डॉक्टर बीपी केसरी जे हैं कौन कॉलेज में पहिल धाव योगदान दिलाए। कि बीपी केसरी जे हैं पहिल धाव कौन सा कॉलेज में योगदान दिलाए, उनकर पहिल जे योगदान रहे कौन कॉलेज में रहे और कहाँ पढ़ात रहे सबसे पहले। तो आपने मन जल्दी जल्दी जवाब आपने मन देव कि बीपी केसरी जे है डॉक्टर बीपी केसरी का बहुत बड़ा योगदान साहित्य कर क्षेत्र में है, भाषा कर क्षेत्र में है, उकर संग संग झारखंडी समाज कर क्षेत्र में है। तो सबसे पहल जो योगदान जे रहे बीपी केसरी कर तो कहाँ रहे और कौन सा कॉलेज में वो सबसे पहले योगदान दे रहे हैं। तो आपने मन फटाफट इकर जवाब दे सके ना कि कौन सा कॉलेज में वो सबसे पहले योगदान दे रहे हैं। अगर आपने मन जाना हो गए देख हो गए तो अपने मन बतावे कि सबसे पहले कौन सा कॉलेज में वो योगदान दे रहे हैं। फटाफट अपने मन कमेंट कर सके ना कि सबसे पहले बीपी केसरी जो है कौन सा कॉलेज में योगदान दे रहे हैं। अगर ऑप्शन कर बात है तो ऑप्शन भी हम कुछ देवा थी और ऑप्शन में जैसे बी एन जलान कॉलेज, दूसरा जो ऑप्शन है वो है गणेश लाल अग्रवाल कॉलेज वाल कॉलेज, तीसर जे है वो है टीआरएल है, जेके जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग कहल जाएला। और चौथा जे है वो है रांची कॉलेज। तो सबसे पहले डॉक्टर बीपी केसरी कौन कॉलेज में योगदान दे रहे हैं? अपने मन के अगर आवाज जात हुई तो अपने मन सवाल का जवाब देवे कि डॉक्टर बीपी केसरी कौन कॉलेज में सबसे पहले योगदान दे रहे हैं? और जेकर भी जवाब है, जे जानत है, फटाफट जवाब दे सके ना कि डॉक्टर बीपी केसरी जे है सबसे पहले कौन कॉलेज में योगदान दे रहे हैं, और सही जवाब का है आपने मन दे सके ना। और प्रयास करब कि रोज दिन 5 से 10 क्वेश्चन, तो बहुत अच्छा, बहुत कोई कर जवाब आवत है। और बीपी केसरी जे रहे वो पहिल धाव कौन कॉलेज में योगदान दे रहे हैं? तो गणेश लाल अग्रवाल कॉलेज में दे रहे हैं और वो डाल्टनगंज में है रहे। पहिल सवाल रहे। दूसर सवाल है, जो दूसर सवाल इनकरे से रिलेटेड है, चूंकि आज इनकरे विषय पे है तो इनकरे विषय पे आज हमरे बात करत थी और इनकरे विषय पे चर्चा हुआ थे। तो दूसर सवाल इनकर ऊपरे बना थे कि गणेश लाल अग्रवाल कॉलेज में कौन कौन विषय वो पढ़ात रहे, कौन कौन विषय वो पढ़ात रहे? गणेश लाल अग्रवाल कॉलेज में कौन कौन विषय पढ़ात रहे? ऑप्शन भी दे देवत थी, हिंदी, अंग्रेजी, दूसरा ऑप्शन है नागपुरी, हिंदी, मुंडारी, और तीसरा ऑप्शन है हिंदी, नागपुरी, मुंडारी, कुड़ुक, और चौथा ऑप्शन है इकर में से क्यों नहीं। तो चलो अपने मन जगन सवाल दूसर है, दूसरा नंबर का सवाल है कि गणेश लाल अग्रवाल जो कॉलेज है वो उकर में डॉक्टर बीपी केसरी कौन कौन विषय पढ़ात रहे, कौन कौन विषय में ई पढ़ात रहे, और उकर अपने मन जवाब दे सके ना कि कौन कौन विषय ऊपर इनकर जो योगदान रहे, कौन कौन विषय पढ़ात रहे। तो जल्दी से अपने मन जवाब दे सके ना कि डॉक्टर बीपी केसरी जो है, डॉक्टर बीपी केसरी कौन कौन विषय पढ़ात रहे। बहुत अच्छा। और जवाब आते जाए चाहिए, जे जे जाना है ना सही गलत जे भी डॉक्टर बीपी केसरी के बारे में हमने बात करत ही आई, और डॉक्टर बीपी केसरी अलग अलग जगह पे योगदान दे हैं और उनका नागपुरी साहित्य में बहुत बड़े योगदान है। तो उनका दूसरा क्वेश्चन जो है गणेश लाल अग्रवाल कॉलेज कौन कौन में कौन कौन विषय पढ़ाते रहे। तो जवाब आया जाए होगी अपने मन के, बहुत कोई जवाब दे हैं और बहुत कोई जवाब दे लें, बी भी दे हैं, बी नहीं होगी, इकर सही जवाब होगी सी नंबर होगी, जे हिंदी, नागपुरी और मुंडारी ये तीन विषय में वो पढ़ात रहे गणेश अग्रवाल कॉलेज जे डाल्टनगंज में है, डाल्टनगंज में है, अपने मन बहुत कोई जानत होवे, गणेश अग्रवाल कॉलेज में, और हिंदी, नागपुरी, मुंडारी, कुड़ुक पढ़ात रहे। तीसर क्वेश्चन बटे बढ़ाती, तीसर क्वेश्चन जो है वो तीसर क्वेश्चन है कि डाल्टनगंज से कौन पत्रिका निकलात रहे, डाल्टनगंज से गंज से डॉक्टर केसरी कौन पत्रिका निकलात रहे। निकलात रहे। कौन पत्रिका निकलात रहे? डाल्टनगंज से डॉक्टर केसरी जे हैं, डॉक्टर बीपी केसरी जे हैं, कौन सा पत्रिका निकलात रहे? तो आपने मन बता सके नहीं करे आंसर, अगर ऑप्शन नहीं भी देवल से अगर आपने मन बनाए पारब तो डॉक्टर बीपी केसरी कौन सा पत्रिका निकलात रहे? बहुत अच्छा। और जवाब आवे चाहिए जे भी जाने ना, हमार फुल वीडियो आवत है नहीं, पूरा चेहरा कर वीडियो आवत है नहीं। बहुत अच्छा कि डॉक्टर बीपी केसरी जो पत्रिका निकलात रहे वो रहे जय झारखंड, जय झारखंड पत्रिका रहे और ये डाल्टनगंज से निकलात रहे 1971 ईस्वी में, 70-71 के आसपास में निकलात रहे। और जय झारखंड पत्रिका डॉक्टर बीपी केसरी इकर में 3 भाषा कर रचना मन छपत रहे, जे झारखंडी भाषा रहे, हिंदी तो छपते रहे, हिंदी के संगे संग नागपुरी, मुंडारी और कुड़ुक में भी ये सब छपत रहे। तो प्रमुख रूप से डाल्टनगंज से जो बीपी केसरी हैं वो पत्रिका निकलात रहे, जय झारखंड पत्रिका। आगे बढ़े थी बीपी केसरी कौन संस्थान कर स्थापना कर हैं? बीपी केसरी जो है कौन सा संस्थान कर स्थापना कर हैं? आपने मन जवाब देवे। डॉक्टर बीपी केसरी जो है, डॉक्टर केसरी कौन संस्थान कर स्थापना कर हैं? डॉक्टर बीपी केसरी कौन सा संस्था कर स्थापना कर हैं, कौन संस्था बनाया है? अच्छा, लिखल पता चला थे नहीं स्पष्ट रूप से? लिखल पता चला थे नहीं? तो जवाब आपने मन फटाफट देव कि केसरी कौन सा संस्था कर स्थापना कर रहे हैं, कौन सा संस्था बनाया है, कौन सा संस्था स्थापित कर रहे हैं? बीपी केसरी कौन सा संस्थान कर स्थापित कर रहे हैं? बहुत अच्छा कि डॉक्टर बीपी केसरी है वो नागपुरी संस्थान, नागपुरी संस्थान कर स्थापना कर रहे हैं। ये पिठोरिया में अपन गांव में स्थापित कर रहे हैं। डॉक्टर बीपी केसरी जे संस्थान कर स्थापना कर रहे हैं उकर नाम है नागपुरी संस्थान और ई इकर में अपन पूरा धन बल लगाएंगे बनवाए हैं। आगे बढ़े थी बीपी केसरी से संबंधित एक और सवाल है। BP Kesari, BP Kesari, doctor BP Kesari, P Kesari, doctor BP Kesari कौन आंदोलन में मुख्य भूमिका निभाए हैं? डॉक्टर बीपी केसरी जो है कौन सा आंदोलन है जेकर में उनका मुख्य भूमिका रही है, मुख्य भूमिका निभाए हैं? कौन सा आंदोलन में ये मुख्य भूमिका निभाए हैं? डॉक्टर बीपी केसरी कौन सा आंदोलन में मुख्य भूमिका निभाए हैं या निभाए हैं कह सकीला? लिखल आपने मन के दिशत है कि नहीं दिशत है? लिखल आपने मन के दिशत है? अच्छा, तो चलो अगर नहीं दिसत है तो हमरे ऐसे नॉर्मली सवाल करी ला कि डॉक्टर बीपी केसरी कौन सा आंदोलन में सबसे बड़ भूमिका निभाए हैं? डॉक्टर बीपी केसरी जो हैं सबसे बड़ भूमिका कौन सा आंदोलन में निभाए हैं? डॉक्टर बीपी केसरी कौन सा आंदोलन में सबसे बड़ भूमिका निभाए हैं? सबसे बड़ भूमिका निभाए हैं। बहुत अच्छा। और केकरो सवाल कोई कर जवाब देवे कि बीपी केसरी जो है कौन सा आंदोलन में सबसे बड़ भूमिका निभाए हैं? तो झारखंड आंदोलन में इनका बहुत बड़ योगदान है। बहुत अच्छा कि झारखंड आंदोलन में बीपी केसरी का बहुत बड़ योगदान रही है। आगे कुछ और सवाल है, दो चार सवाल और हमने देखी ल बीपी केसरी से संबंधित। बीपी केसरी जे रिसर्च कर काम कर रहे हैं, जे शोध कर काम कर रहे हैं, वो शोध कर विषय उनकर का रहे? डॉक्टर बीपी केसरी जे शोध कर काम कर रहे हैं, वो शोध कर विषय का रहे? एखन वीडियो कैसन ठीक दिसत है? शोध कर विषय का रहे? डॉक्टर बीपी केसरी जे शोध काम कर रहे हैं, वो शोध कर विषय का रहे? डॉक्टर बीपी केसरी जे शोध कर काम कर रहे हैं, वो शोध कर और नागपुरी कर द्वितीय व्यक्ति नागपुरी में पहिल जे मूल कर रहे हैं वो श्रवण कुमार गोस्वामी रहे और उनका रिसर्च करे के लिए आ रहे हैं, जेकर में मोनिका जॉर्डन 1966 ईस्वी में नागपुरी भाषा पे रिसर्च कर रहे हैं। तो बहुत अच्छा कि नागपुरी गीतों में श्रृंगार रस उनका पहिल जे पीएचडी कर रहे हैं श्रवण कुमार गोस्वामी के बाद जे पीएचडी कर रहे हैं, उनका विषय रहे नागपुरी गीतों में श्रृंगार रस। बहुत अच्छा। आगे क्वेश्चन है बीपी केसरी से ही संबंधित है, एक दो क्वेश्चन और है। नागपुरी भाषा कर संबंध में, नागपुरी भाषा कर संबंध में डॉक्टर बीपी केसरी, फिर से सुन लो आप कि नागपुरी भाषा कर संबंध में डॉक्टर बीपी केसरी या कौन सा बात कही है जे बहुत प्रसिद्ध है? डॉक्टर बीपी कौन सा बात या कौन ऐसा बात कही है जे बहुत प्रसिद्ध है और सब जगह वो पूछल और जानल जायला? तो सबसे प्रसिद्ध उनका जो बात है से कौन सा बात है ओके आपने मन बता सके ना। कौन सा बात है आपने मन बता सके ना। तो सबसे इंपॉर्टेंट कि फिर से एक बार सुन सके ना आपने मन कि नागपुरी भाषा के संबंध में वो कौन सा कथन कई है जे बहुत प्रसिद्ध है या बहुत जानल पहचानल वाक्य है जेके डॉक्टर बीपी केसरी नागपुरी भाषा के संबंध में कई हैं। तो बहुत कोई कर जवाब आवा थे कि बांसुरी कर भाषा, तो बहुत अच्छा कि नागपुरी के बांसुरी कर भाषा माइन है डॉक्टर बीपी केसरी। तो बांसुरी कर भाषा का बोले में बहुत आसानी लागेला, बोले में बहुत मधुर है, से लेके बांसुरी कर भाषा भी कहल जाएला। तो डॉक्टर बीपी केसरी नागपुरी गीतों की रानी है, नागपुरी गीतों की रानी है के कई है? बहुत इंपॉर्टेंट सवाल है, बहुत जगह पूछे न भी कि नागपुरी गीतों की रानी है के कई हैं? नागपुरी गीतों की रानी है के कई हैं? फिर से सवाल है, आपने मनु के जवाब दे सके ना कि नागपुरी गीतों की रानी है के कई हैं? गीतों की रानी है के कई हैं? अभी तक सही जवाब नहीं आया है एखन तक। तो आपने मन जानत है कि नागपुरी के गीतों की रानी भी कहल जाएला, और नागपुरी के गीतों की रानी कई हैं प्रोफेसर केसरी कुमार सिंह। प्रोफेसर केसरी कुमार सिंह कई हैं, बीपी केसरी नहीं, केसरी कुमार सिंह जे नागपुरी के गीतों की रानी कई हैं। आज कर आज ट्रायल रहे एक क्वेश्चन और उकर बाद रोज एक बेर हमरे 10-15 मिनट 20 मिनट यह लगे 8:30 8:45 कर आसपास में एक बार फिर से हमरे रोज दिन एक बार छोटा छोटा सवाल लेके नागपुरी कर कुछ कुछ ऐसा नेगा दो दो गो सवाल, 10 गो 5 गो सवाल लेके हमरे आवब, और अपने मन के भी अच्छा लगे हमके भी अच्छा लगे कि नागपुरी के विकास में कुछ हमरे भी जुड़ सकीला, कुछ साहित्यिक रूप से पढ़ सकीला, बहुत कोई के जानकारी भी होगी। तो आज कर आखिर सवाल जो है वो बीपी केसरी कर, बीपी केसरी, डॉक्टर बीपी केसरी कर सबसे प्रसिद्ध कहानी कौन मानल जाएला? डॉक्टर बीपी केसरी कर सबसे प्रसिद्ध कहानी कौन मानल जाएला? डॉक्टर बीपी केसरी कर सबसे प्रसिद्ध कहानी कौन मानल जाएला? डॉक्टर बीपी केसरी कर सबसे प्रसिद्ध रचना कौन मानल जाएला? कौन मानल जाएला? तो डॉक्टर बीपी केसरी कर सबसे प्रसिद्ध रचना कौन है? जल्दी जल्दी आपने मन कमेंट कर सके ना। बहुत सारा वो रचना लीक है, बहुत सारा कविता लीक है, और बहुत सारा कहानी लीक है, और बहुत सारा लेख निबंध मन भी लीक है, लेकिन कहानी कर भी वो बहुत जबरदस्त पकड़ उनकर रहे। और सबसे प्रसिद्ध कहानी उनकर कौन रहे? नागपुरी कर। जल्दी जल्दी और कोई जवाब दो फटाफट फटाफट। सबसे प्रसिद्ध रचना बीपी केसरी कर कहानी कर कौन रहे? आज हमरे ट्रायल करत रही कि कैसन वीडियो ऑडियो आवेला, क्लास कर कैसन होवेला। अब प्रयास करब कि के थोड़ा सा और मॉडिफाई करके, थोड़ा सा टेक्निकल रूप से अच्छा करके, और अपने मन से मुलाकात करो, अपने मन से बात करो, थोड़ा नागपुरी साहित्य संस्कृति के बारे में, कुछ पर्व त्योहार के बारे में, ऐसने सांझ सांझ के बेरा में कुछ कुछ विषय वस्तु के लेके भी चर्चा करे जरूरी है। अच्छा भी लगे और कुछ काम कर चीज मन भी आ जाए। तो जल्दी जल्दी आपने मन कमेंट करो कि डॉक्टर बीपी केसरी का सबसे प्रसिद्ध रचना कहानी में कौन कहानी है। हमके लागल कि बहुत कोई छोड़ दे हो गए, चाहे बहुत कोई के पता नहीं होगी। तो चलो अब हम बताए देव थी कि डॉक्टर बीपी केसरी का सबसे प्रसिद्ध रचना जो है कहानी में वो है रद्दी कागज है। रद्दी कागज सबसे प्रसिद्ध रचना है उनकर, सबसे प्रसिद्ध रचना है। और सबसे प्रसिद्ध रचना उनकर रद्दी कागज कहानी कर, और भी बहुत सारा रचना मन है, लेकिन सबसे प्रसिद्ध रचना में से रद्दी कागज एक है, जेकर मुख्य पात्र भोलुआ है और वो रद्दी कागज बेचे कर काम करेला, किने कर काम करेला। इकरे से रिलेटेड झारखंडी जे मनोदशा है, झारखंड कर जे युवा मन कर स्थिति है, सेकर ऊपर बहुत ही सुंदर कहानी कर वर्णन है। और यहाँ कर जे झारखंडी मानसिकता है, झारखंडी सोच है, झारखंडी दशा है, स्थिति है, सेकर बहुत सुंदर आकलन है। तो रद्दी कागज इनकर सबसे प्रसिद्ध रचना है। और के कमेंट कर रहे हैं कि एक चटका रौद, तो एक चटका रौद सबसे प्रसिद्ध रचना प्रफुल्ल कुमार राय कर हके। और प्रफुल्ल कुमार राय उनके सबसे अच्छा रचना में से एक माने ने एक चतका रौद के। तो बीपी केसरीकर प्रमुख रचना रद्दी कागज हके। आइस कर क्वेश्चन आर इतने रोज दिन थोड़ा मोड़ा हमारे भेटाप 4 को क्वेश्चन, 5-10 को क्वेश्चन और अलग अलग विधा पे। तो आपने मन के कैसन लागलक एखन तक कर बातचीत, आपने मन कमेंट करें हाँ या नहीं, बेस लागलक बेकार लागलक, और मिले के चाही कि नहीं मिले के चाही। ऐसा रोज अगर आपने मन सहयोग करवाए मिले कर रोज रोज बात होगी तो मिलब, और नहीं तो फिर जैसन चलत है तो चलबे करी। अगर ऐसा रोज मिलल से शायद हो सके नागपुरी कर भी अच्छा रही और कुछ कुछ बात मन आते रही। अगर आपने मन चाहे ना कि रोज हमरे मिलब तो कुछ कुछ बात मन होते रही साइड से। और प्रयास करब कि इकर से नागपुरी सीखे कर भी मौका मिली, और हमरे जब भेटाब तो कुछ न कुछ तो बात होबे करी। और नागपुरी सीखे के लिए, चूंकि नागपुरी के आगे बढ़ाए में हमरे कर भी बहुत बड़ा योगदान देवे के पड़ी, तभी जाके नागपुरी के टिंगासन तक हमरे ले सकीला, नागपुरी के टिंगासन तक पहुंचा सकीला, नागपुरी साहित्य का विकास हो सकेला। तो चलो बहुत अच्छा लागला कि आपने मन सब कोई आज जुड़ल। कल फिर हमरे 8:30 बजे के आसपास में आपने मन जुड़ाएं और फिर से हमरे भेटाब और कुछ नया विषय वस्तु के लेके इसने हल्का फुल्का बातचीत करब, कुछ कुछ क्वेश्चन वोश्चन करब, कुछ साहित्य कर चर्चा करब, कुछ लोक साहित्य कर चर्चा करब, कुछ श्रेष्ठ साहित्य कर, कुछ कवि कलाकार बनकर चर्चा करब और मजा आ जाए रोज तनी तनी भेटाब। तो चलो आज लागिन इतने, सब कोई के जोहार रही और अपने मन कुशल मंगल रहें, सब कोई के जोहार और जय हिंद जय भारत।